चलो आप सब तमाम भोजपुरी भाई लोग के हम गायक कलाकार अनिरुद्ध हासी हाथ जोड़ी गोड़ छुए गोड़ लगता नहीं। आज साथी म्यूजिक टीम के माध्यम से आप सबके बीच में एगो सावन के गाना परोसे जा रहा बने। गाँव बीच में कोनो प्रकार के गलती त्रुटि बुझाए तो कलाकार जन के अपना घर के छोट भाई जन के क्षमा करे के बाद अब आई तरी गीत संगीत से मजा लिया जाए। बाबा एगो छोटी सी लेके जाके भोले बाबा के दरबार में कहते कि हे भोले बाबा, जब जब इस सावन के पावन महीना आवेला तब तब सब अपना बहन अपना भाई के हाथ में राखी बांधे खातिर हर्षोल्लास से जाली सो। बाकी हमारा के कहो भाई ना दिला हे बाबा उहे लेके नहीं हो रहा करती है। बाबा से कहते कि बाबा अरे किया बेला सावन जब जा हो आजा सुधीर बाबू आ बेला सावन जब जा आ बेला सावन जब जा आवेला रोबाई राखी बांधे खातिर भोला दे दिए गो भाई। आवेला सावन जब आवेला सावन जब आवेला रोबाई राखी बांधे खातिर भोला दे दिए भाई। कहते के है भोले बाबा गौवा के शिवाला हम गंगा जल चढ़ाई हमारा के भोला एगो दे दिन भाई। ए बाबा गौवा के शिवाला गंगा जल चढ़ाई हमारा के भोला एगो दे दिन भाई। हे बाबा जब जब माई हमारा अपन सोना चरा के देखा दिया तब तब ओकरा आँख से घटर लोट चुए लगता बा। चरा के देखी देख के चरा के देखी देख के
रोवे रोज माई राखी बांधे खातिर भोला दे दिए गो भाई। चरा के देखी देखी के रोवे रोज माई राखी बांधे खातिर भोला दे दिए गो भाई। लेकिन कहते कि हे बाबा हम सुनले बानी कि रोज लोग रोग के दानी में दानी महादानी कहेला, बाकी हमारा साथ औसन कुछ नहीं कबले बाबा। और दुआरी पर बहन अपना चना पसार के भीख मांगत है कि बाबा दुनिया कहेला रोवा होई भोला दानी अनिरुद्ध आशिक के सुना अनिरुद्ध आशिक के सुना लगे ना कलाई। जब हाथना बने म्यूजिक टीम बैठल बा बेंजो पे संगत करल बनी हमने के बड़ भैया सरोज साथी जी, नल तबला पर छोट भाई हमारे सुधीर सुधाकर जी, झाल पर हमने के जोड़ीदार व्यास छोटू यादव जी, और कैमरा से संगत करल बने हमने के बड़ भैया मिथिलेश भैया, फुलटून खोपी चैनल के नाम है, और भी बहुत सारे भाई बैठे बहन। तो जब सब कलेदारे बैठल बा तो चौगुन हो जाए कि अनिरुद्ध आशिक के सुना हरे रहे ना कलाई राखी बांधे खातिर भोला दे दिए गो भाई। अनिरुद्ध आशिक के सुना रहे ना कलाई राखी बांधे खातिर भोला दे दिए गो भाई।